मुख्यमंत्री विष्णुदेव साय ह आज गणतंत्र दिवस के मौका म जगदलपुर में आयोजित समारोह में मुख्य अतिथि के रूप में ध्वजारोहण करिन अउ परेड के सलामी लीन। ए मौका म मुख्यमंत्री ह किहिन कि भगवान राम के प्रति अटूट श्रद्धा ही हमर देश के सबले बड़े पहचान हे अउ हमर चेतना में एकात्म मानववाद के प्रणेता पंडित दीनदयाल उपाध्याय के दर्शन घलो समाहित हे। यही पाय के अभी के जउन सरकार हे, ओह जन-जन के सपना ला पूरा करे के संकल्प लेके काम करत हे। यह आजादी के 75वां साल हे, जेला अमृतकाल केहे जात हे। एमा महान संविधान के सुरता करत एक-एक व्यक्ति के कल्याण अउ विकास बर सरकार ह काम करत हे। मुख्यमंत्री ह प्रदेश के स्वाधीनता सेनानी मन के संगे संग आदिवासी समाज के नेता वीर नारायण सिंह, गुंडाधूर, गेंद सिंह जैसे योद्धा मन ला घलो सुरता करिन अउ किहिन कि उनखर संघर्ष के सेती ही छत्तीसगढ़ म आजादी मिलिस हे। हमर संविधान दुनिया के सबसे सर्वश्रेष्ठ संविधान हे, काबर के एमा लोकतंत्र अउ जनता के अधिकार के रक्षा के बात कहे गे हे। मुख्यमंत्री किहिन कि 75वां साल में गणतंत्र दिवस ह एक विशेष महत्व रखत हे, काबर कि अब जनता खुद अपन अधिकार के प्रति जागरूक होवत जात हे। ए मौका म मुख्यमंत्री ह परेड के सलामी लीन अउ मार्च पास्ट के निरीक्षण घलो करिन। कार्यक्रम के दौरान स्कूली लइका मन के सांस्कृतिक गीत संगीत घलो प्रस्तुत करे गिस, संगे संग पुलिस अउ प्रशासन के उत्कृष्ट अधिकारी मन ला सम्मानित घलो करे गिस। हम विद्यार्थियों और युवाओं की चिंता से अवगत हैं। यही वजह है कि छत्तीसगढ़ पीएससी की सभी प्रमुख परीक्षाओं की प्रक्रिया को यूपीएससी की तर्ज पर सुव्यवस्थित करने हेतु प्रयास किया जा रहा है। हमने पीएससी प्रकरण की जांच सीबीआई से कराने का निर्णय लिया है। हमारी सरकार ने सभी प्रमुख परीक्षाओं की पारदर्शिता और गुणवत्ता सुनिश्चित करने के लिए अनेक स्तरों पर परीक्षण प्रारंभ कर दिया है। हम नौनिहालों और युवाओं के सुरक्षित भविष्य के लिए उनकी शिक्षा, व्यक्तित्व विकास, संस्कार, स्वास्थ्य, रोजगार जैसे सभी विषयों पर समग्रता से पहल करेंगे। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज।